ममता बनर्जी और अखिलेश यादव के आज जौन मुलाकात कोलकाता में भइल ह ओकरी बाद भारत की राजनीति में नया सियासी बखेड़ा और उम्मीद और बहस छिड़ गई बा। एक तरफ जहां विपक्षी दल कहत हउए कि उ लोग आपन दिलचस्पी है आपन जौन है तो निर्णय है दोनों दल के ओसे हमरा लेवे देवे के नाही बा, तो भाजपा जौन है तौन एके विपक्ष में फूट के न्योता समझतिया। सबसे बड़ी बात ई बा कि आखिरकार अखिलेश यादव के पूरा पलटन के साथ पश्चिम बंगाल की राजधानी कोलकाता में गैला के का जरूरत रहल है। ओसे बड़ी बात ई बा कि ममता बनर्जी 23 मार्च के मिले वाली बाड़ी उड़ीसा के मुख्यमंत्री बीजू पटनायक से, उनसे मिलके एक नया मोर्चा बनावे के तैयारी बा। अभी फिलहाल समाजवादी पार्टी और तृणमूल कांग्रेस के एकता मौखिक तौर पर हो गई बा। एकरी बाद में बीजू पटनायक के जोड़ी लोग लोग के मकसद ई बा कि बगैर कांग्रेस के नेतृत्व के एक ऐसन मोर्चा बने जौन भाजपा के खिलाफ मोर्चाबंदी करे। कहला के में दिक्कत ई बा कि सब नेता के ई माने के बा कि अगर चुनाव राहुल गांधी बनाम मोदी के भइल तो ऐसे फ़ायदा सिर्फ और सिर्फ मोदी के होई और 2024 के रिजल्ट में प्रधानमंत्री मोदी के नेतृत्व में भाजपा पहले से ज़्यादा सीट लेके आई। यही चिंता के कारण तृणमूल कांग्रेस और समाजवादी पार्टी के दोनों शीर्ष नेता ममता बनर्जी और अखिलेश यादव एक ऐसन मोर्चा बनावल चाहता लोग जौने कि चुनाव राहुल गांधी बनाम मोदी के साथे ना होखे। ए बारे में तृणमूल कांग्रेस के सांसद सुदीप बंदोपाध्याय कहले हैं कि राहुल गांधी के विदेश में जाकर जौन टिप्पणी कैले बाणे ओकरी बाद भाजपा के कुल मेहनत ई बा कि भाजपा के चुनाव जौन है 2024 के मुद्दा पर ना लड़े बल्कि राहुल गांधी बनाम मोदी पर लड़े। अब सवाल ई बा कि ई बात तो ठीक बा इतना विश्लेषण में कि अगर चुनाव राहुल गांधी बनाम मोदी के भइल तो जाहिर तौर पर भाजपा जीत के आई, ओकर कोनो दो मत नहीं बा। लेकिन सवाल इहो बा कि अगर अखिलेश यादव बीजू पटनायक का दल मतलब उड़ीसा के जो मुख्यमंत्री हैं उनकी पार्टी बीजद या फिर ममता बनर्जी ये सब लोग भी एक हो जाई तो राष्ट्रीय पार्टी तो कांग्रेस ही विपक्ष के बा। अब यही घालमेल से दिक्कत बा, यही घालमेल 2024 के लोकसभा के वोटर के भी कंफ्यूज करी। ए लिए विपक्ष चाहे जैसन एकता बनावे, चाहे जैसन मोर्चा बनावे, चाहे कांग्रेस के साथ बनावे या कांग्रेस के बाद बनावे, लेकिन अगर वोटर के कंफ्यूजन दूर कैला में सफल ना भइल विपक्ष कि साहब एमे लालू प्रसाद का पार्टी रही कि अखिलेश यादव रही हैं कि ममता बनर्जी रही हैं कि स्टालिन का पार्टी रही कि कम्युनिस्ट रही हैं, अगर ये सब क्लियर ना भइल और ई संदेश ना गइल भारत के सामने कि सारा विपक्ष भाजपा के गलत नीति, बेरोजगारी, महंगाई के खिलाफ एकजुट होकर लड़ता और एक नेतृत्व बा, तो अगर कन्फ्यूजन होई तो एकर सारा फायदा बीजेपी ले जाई। और शायद यह चिंता बा जौने के कारण आज कांग्रेस के बिना एक नया मोर्चा बने के घोषणा ममता बनर्जी और अखिलेश यादव कर देले बाणे, जौने से कि चिंता न सिर्फ विपक्ष के बा बल्कि विपक्ष के समर्थक जनता भी चिंतित हो गई बिया।